नमस्ते प्रणाम। हम किसाइड यादव रुआ सबके बेटा रो सबके भाई बस चरण छू के आशीर्वाद लेल चाहतनी और छठ के ढेर सारी शुभकामना रुआ सबके। हमहू छठ घाट पर आके रुआ सबके आशीर्वाद लेल चाहतनी है और छठी मैया के भी आशीर्वाद लेल चाहतनी है। लेकिन प्रॉब्लम ई बावे कि जहाँ भी जातनी तो सेल्फी खातिर हमार भाई आशीर्वाद देवे खातिर, हर वो आदमी आशीर्वाद देवे खातिर सेल्फी लेहल चाहता। एक की वजह से हम छठ घाट पर कोनो नहीं जा पावत। रीजन ई बा कि हमरा गइला के बाद सब अस्त व्यस्त सेल्फी खातिर हो जाता। अब केहू के कोनो नुकसान ना होखे, छठ घाट के नुकसान ना होखे, एक के चलते हम लोग सबके बीच में नहीं आ पावत। बस वो अपन सब प्यार और आशीर्वाद दी और छठी मैया से निवेदन करी कि हमनी के बिहार बदल रहा बा। तो वो सबके छोटा सा योगदान बिहार बदले में लागी, पर वो सबके फक्र हुई कि हमारा भी योगदान बिहार बदलने में था। तो बस वो सबसे यही निवेदन बा कि अपना भाई खाती और भाई के आशीर्वाद दी और छठी मैया से निवेदन करी कि जो हम दिल में श्रद्धा लेके चल रहा बनी अपना छपरा के विकास खाती, अपना छपरा के लोगन खाती, अपना पूरा बिहार खाती, जो तेजस्वी भैया के संकल्प बा, रोजगार के जो प्रॉब्लम बा वो सबके सॉल्व करे खातिर हमने क्या बनी सब। बस 5 साल के बाद बा, 5 साल तेजस्वी भैया के हाथ में दिहल जा। अगर कुछ ना भइल तो ओकरा बाद हमने के फिर दूसर विकल्प सोच सकता। लेकिन हमरा आशा ना विश्वास बा कि भैया 17 महीना में जब इतना बेहतर कर दिले